तो भाई ताई कन बात कर रस्या थोड़ी देर, तो काम तो सो सुलटायोड़ो रेगो मेरे। ताई तो आप ही नहा धो और भेळे भेळे बैठ जाए, ताई के काम ही कुण करे, ओ भी मने तो बेरो कोनी पड़्यो हाल। काई करो ताई जी? ए बाली बैठी हूँ। ताई जी, थे भेळे भेळे काम कर लियो, के टाबरां के होड़ कर लियो? ए तो के करूँ तो बाली, काम तो कर लियो मैं तो जना मैं तो बैठ जाऊँ। थे तो फुर्तीला तो खूब हो, ईंको मतलब है तो ना? बाली मैं कत्ती बेला उठूँ हूँ। कितनी बजे उठो? मैं 6 बजे उठूँ। 6 बजे? हाँ। मैं तो 5 बजे उठूँ, सो के हूँ भेळे भेळे। ए बाली, तो मेरे बाली ढांडा कत्ता ही, 11 ही। म्हारे 12 ही, तो एक ज्यादा है। समझा ना? छोटो सी तेरा मेरा सब दूध वाला ही मेरा गाड़ी आ जा दिन के बेला। तो ताई जी, थाकी थी, मैं थाकी यही अवस्था के मांई है, बताओ मने तो। तो भाई काम तो करनो ही पड़े। ये के? हाँ। हाँ। अरे तू हने जो म्हारा छोरा की सगाई कराए। थाका छोरा की सगाई हुई कोनी हाल? अरे बात तो चाल जाए, पण पछे वे जाके आवे ही कोनी उठा। एक बार तो आवे के? आवे तो ही। तो कोई भिंगरा देतो होलो गेला के मायने कोई। अब बाली तो के बेरो पड़े दुनिया को, मैं कोई बांके सागे जाऊं के सागे आऊं के। भाई ताई जी देखो, आजकल को जमानो ही माड़ो आयगो, नी तो देखो सागेड़ो घर है, सागेड़ो थाके छोरो, कमी के की है थाके, के की कोनी। बाली आज के दिन मेरा सक्यूं भरियो पड़ी। आई तो कोनी पड़ा तो कोई की कमी कोनी मेरे। लोगां को दिमाग में ही कोई यार की चीज फिट होगी, आज यार पाछो उठ जा, पाछो बावड़े ही कोनी, ये काई आदमी होगा। ए आजकल तो बाके बत में है का धूली यान की बिचर गई जो इयां की। अरे मैं ताई जी दो तीन थाकन खिनाया भी आया थोड़ी आ। आया बाली। आया के म्हारा खिनायेड़ा? अर पछ कोनी आया? पछ बा ओटा कोनी आया। अच्छा। हाँ। तो छोरो तो म्हारा जचगो, अर घर गुआड़ी जचगी, जमी जगह भी जचगी। पछ बतास्या ये कियो लो? पण भाई, हाँ, ये कियो, पण बाली पछ कोनी आया। मैं तो कियो बाली, ओ, मेरे तो देख, घणी दूर में तो हाल देखो, मेरा कड़बी खड़ी है। हाँ। पण अब भाई आगला देसी जना ही हाथ आसी मेरे। सही बात है ताई जी। भाई ताई जी। हाँ? थोड़ी देर डट में दावड़ो, मैं तो सोचे दो बात करूँ ताई जी सूं। ए बाली, तू कठे बाली बेरो तो पाड़ी है देखा नी। पाड़ सी बोलो, तकड़ कौन सो काई बाजे? ए बाली आएगो के? कांडो को काई थी जणो। हेलो। हेलो। हाँ, कुण बोले है? रुक्मणी बोलूं ताई जी मैं तो। हाँ, बोल बेटा, राम राम। राम राम, राम राम। बोल बेटा, सुणा। क्यां के लाग रहे हो? ए मेरे कन तो बा केसर आगी जो बीके कने बैठी बाली बातां करे। अच्छा, जणा पछ करूं मैं। नहीं, कर ले भाई। तो कोई के सामने, मतलब कोई साख पात की बात करूँ। अइयां के, कर ले तो कोनी आटा वाला, मैं तो ड्योढ़ी जैसू। ये। हाँ, कर ले। वो कोई माली वे बोझे है कि भाण है, जब कोई साख संबंध देखे जना वे एक की तो कर ली, एक की बात सी चलावे ना, मैं तो थांकाला भाई बतायो वन। ए बाली कराई है। कराई है के कराऊं जना ही तो बतायो। बाली काम हुआ, अब तो काम बैठे जना ही पार पड़े बाली। अब भाई मैं तो कोशिश तो करूं ताई जी रोज। अब बाली कोई बोला दिन तो हाथ कोनी दे, उठनी 11 सा बाली है जो फेरा कर लूं मैं तो। सही है ताई जी, टेम सिर हो जा जना सही है, नहीं पछ बड़ो है, पछ भी मुश्किल हो जाए। पछे भाई, पछे तो पछे है। जना ही तो। ला। कद की तो बड़ो, ये तो के बताऊं मैं, जणो दीतवार था, यहाँ तो दिखा। पक्का आवला के? पक्का की तो मैं बताऊंली थाना आथणा, पण वो जठे ना दीतवार ने आवला, क्यों दीतवार की छुट्टी छाटी भी रहे है। अइयां के? काढो पूछ लियो। अब बाड़ी एने जो तेरे पर ही हाथ दारमदारी दे, तुम तो सच्ची बात कही। दीतवार ना आवला, पहली मार लग रहा, ने आवला, मैं सागा हूं ना कन। तू सागा जे जेर बाड़ी, ओ काम तो आपां करां जना ही पार पड़े अब तो। चर्चा तो मना कर जो थे कोई कना सगायां को काम। मैं कोनी करूं बाड़ी, कोई के कने बात ही कोनी चलाऊं वाला। केसर भाभी भी थाने पूछ ले तो ते ही कह दीजो कहीं कोई की कहो दूसरा की कराऊं मैं तो, या मत कीजो मारा छोरा। मन काई मतलब है केसर भाभी, मैं क्या तक कहूं बिन। मैं खूं कोनी, आज ताणी कोनी खियो जा, आज खूं के बिन। ठीक है तो जना। हाँ, पण तू वो काम तेरे पर ही है, वो ये मान ले। हाँ, हाँ, ठीक। मेरे छोरा का फेरा कराना पड़ेला, देख जी। ठीक है ताई जी। अब बाड़ी दे, मेरा भी टिक गई रोजीना, किया मोरियो बनियो जाए मेरो रोजीना ही। अच्छा, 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 ठीक। है ना? ठीक। ठीक। ताई जी, कुण है हो तक सगाई करा बाड़ी, कुण करिए तन को? ए मारे एक ठिकाना में है बाड़ी। अच्छा। जको बाड़ी बा करावे। करावे के? हाँ। पक्की करा दी? अरे पळ बाड़ी पक्की कराती बतावे। नहीं है के? छोरी दिरा शू के। छोरी है तो चोखी के तो पूछो। छोरी तो बाड़ी चोखी बतावे। अच्छा। हाँ। चलो चोखी बात है। का अगला भी चोखा ही। हाँ। अरे तन छोरी दिरा दी शू। जी की तो होडी कोनी बताई, आज कनाड़ो गोबर गेरबा लागी, थारा तो खुद का सारे सूजन आ रही है। ये गोबर तो मैं और गेर लियूं बाबा, मेरे छोरे को काम करा दे जना। सही बात। गोबर तो कटे पड़े है, गोबर तो बड़ो दोरो है, वो तो तने भी बेरो है। सही बात है। पण ओ काम जाए जना आपा तो गोबर में आपनो क्यों ही कोनी बिगड़े। हाँ, सही है। पण आपन तो देव देवता को सो काम जाए जे आपन तो मेरे तो नहीं भाई। बदी तो आना सी। ये कत्ती बजे आवे है? अब बाड़ी मैं तो कत्ते बजे को लियो, के तो 10 बजे के 11 बजे लास्ट तो आई है। चोखो चोखो ताई जी, थारो काम न होवे तो मन बुला लीजे, मैं करा दूली तन घरा काम। अइयां के। अब चालो, मैं चाय पाणी मैं पुआ दूली बन। ठीक है, जणा मैं तन कह दूली। हाँ। है ना? जाऊं मैं? जा। ठीक है। चोखो भाई आजे। चोखो भाई कोई गणेश जी महाराज टूट्या हुआ तो काम जाए। नहीं भाई गणेश जी महाराज नहीं टूटलो जणा म्हारो काम कलडो ही हुआ। तन बुलास्यूं के ये राजी है क्या, मन बुला ले। काम तो मादरावणु मैं ही घणो ही कर लूं, मैं 1 बीघा का मां हरी हूँ, जिको काम सो मेरो कोनी वगा घणो ही कर लूं मैं तो। तेरे जियां की घणी फिरे। तेरे बिल लग्या तो सगाई और कोनी बाधी, पण मोटी आलटी है ना जिको घणी बाग बागर कर लेसूं मैं तो। देखियो तेरा थोड़ो घणो बड़ोटो ही लागे, नहीं मैं किन पोत देती हूँ म्हारा घर को, पण मैं तो थाने बळबा की खातर दो बात कह दी। अब कोनी को। सोई सके तो ताई मैं भी कोई कहीं कोनी उपाध्यो। तू बुलासी तो ठीक है, कोई बात कोनी, जे न बुलासी तो ही म्हारी नजर तो दीतवार वाले दिन थारा गेट पर ही रहसी, मैं थारा इयां दो कैमरा लगा देखूली का कुण सो आए सगाई की खातर, अरे कणा सी खा रे। अब तो जास्यू पण मैं सगाई तो थारा बेटा की दर कोनी उपाध्यो। थारा रांडुलिया तो मन कुंवारो ही राखणो है ताई, दरी कोनी बाध्यो सगाई तो। हाँ, यार, तो ये दारू पी चिल कर सी जत्ता ब्याना होया कर जत्ता। हाँ। अब टाल लाग दिया यार, है मजाक बना दी जिंदगी। हाँ, अब जीरो काटे से दारू ते तो जीरो से आगे पीछे कुण चक्का बाड़ो मेरा है। हाँ। माँ, ए माँ। हाँ। ए कड़े गई? अरे। हाँ, ओ लाड़े आजा। हाँ। वो चाय चुई बना लेती। कईं? क्या थोड़ा माथो सो दुख जरा हमारी। तो बड़े तेरो माथो दुख कोनी होगा तो त्यार पहले क्या कर रहे हैं? के कोर कर रहे हो बाबू, तो घूम रहा है थोड़ा डाड़ी। क्यों घूम रहे हैं? त्यार तो पग फिरे, त्यार पहले। तो पग फिरे। और मना जरा कर कोई बात को। दरी कोन दियो तो ओळमो मुंह में तो। आगे वागे खाई खोजड़ी त्यार रख्या करी। अब काई खाई खोद दी मैं? आ खोद दिन तू, ये बावला किने चाल रहे, कत्ता आदमी देखे तने। मैं तो देखे जगह तो खुद ही यही चाले चबा। चुप तुम, बोली में ना पड़वा दिया कर मेरे तो। यही न्यारे कनी कर रहे हो, कोई ने बुलाऊं, कोई ने दिखाऊं, त्यार पहली आएगो तो तुम भगवान बाका करतो करतो। तो करो काई तो फेर और मैं। अरे आवलो कोड़ा अपने घर आया। आवे लो अपने घर, आपा सके माड़ा जो अपने घर कोनी आवलो कोई। मैं तो बात और कर माली है। कुण सो कर बेली जा। कोई भी करूं मैं, पर तू सही ढंगवा तो। आ ढंगवा तो। हाँ। तो साली पूरी ऊपर होगी। आई बात सुनी छे, कोई आ रही छे, देख बड़ो आ रही छे। कदे कोई लाल टिक्को भी काट गई होगे। अरे काटसी एक दिन तेरा लाल टिक्को भी, हाँ। पर तू डंगोरी या लाल टिक्को काटसी। अइयां चाल सीधा तेरा लाल टिक्को कोई कोनी करे। मना मेरे तो राबड़ी रांधे तू रोजीना। बा लाल टिक्को तो कटतो को लागे, मन तो लागे छे बा अरती का मड़ को बा लाल सिंदूरी पकाता दिखे अब तो डायरेक्ट। बढ़िया, अब ने गुलाब गुलूब तेरी क्यों कोनी उड़ेली, अब तेरा टिक्का ही निकलेला। तू त्यार जा थोड़ो घणो नवा दोई कर करार। अब बार तन देख वाला आ रहा ही। देख वाला कोई भैंस पाडू ले बड़ा। भैंस पाडाला कोनी, तन देख वाला आ रहा ही। मत देख वाला। हाँ, रुकमा भी फोन करिया रुकमणी। काय बात करी जब बा? बा या कहे बोली आ रहा ही। आज दिन अठीने उग्यो जो अठीने। दिन तो बा उग्यो जो अठीने उग्यो। ए गए। तू फालतू बात मत करे मेरे कने। तो मैं तो मुंडा वाट दौड़े छूं, मैं तो साल 10 होगी मुंडा दौड़ी बैठे छूं, तो कोई आया तो। तो आ तो सीख। आ तो आ जाते फिर मुंडा काई दौड़ू, आपड़ो तो दौड़े छे साल 10 होगी। तू त्यार जा, बाहर काई कसी बे। हाँ। ले फोटो फाटो तो खींच ले। अरे तो फोटो फाटो पत्ते खींच लीजे रे। तो कुछ ना फिर बोला जावे, वो बाहर बैठो छूं मेरा। अरे तू त्यार जा, बाप कणा बेगो सो। अरे बाबा, त्यार तू रोड़ो छो, बस बेरोड़ो बाकी छे। जो एक बार तू टीका कटा दे, वो भी पड़ता शिव तो। क्या को बीन बन जाई तो पहली, यान का कुंडे सी छोरी, पहले त्यार जैसा गेड़ो नहा दो। चोको जड़ा फिर। हाँ, नहा दो त्यार हो। अब बाहर आज जैसी मैं तो। ओ वो बीर बड़ूंगा, अरे घोड़ी चढ़ूंगा, अरे लुगाई लाऊंगा, अरे मैं लुगाई लाऊंगा। रे सांवरा अच्छी सुनी रे। पण वो बात सही छे, डोकरो सही केर गयो छो, भगवान का घर देर छे, पण देर कोन्या। बीर तो बवी पड़ी सी है। पहली ले तो पाछो सही। पण पहली और पाछा पड़नो तो चपुट तो लेबा बड़ा ही होला। बूट तो धो लिया यार, पण एक काम करां, भाभी वाली क्रीम और लगा लिया, चोखा लागां। हाँ। माँ, ए माँ। हाँ, माँ भी कम पड़ गई रमचार। माँ, आ कड़े पर गई? हाँ। साचे आओ लगभग देख बा। अरे साचे ही अच्छी। तो भाभी वाली फेयर लवली सीला। भैया तो बा तो पराई ल्याईड़ी भाभी तो 2 दिन ही रहे, आपणे रोजीना कयां रहेली। बा गई आपणे घर, हाँ। तो वो फेयर लवली थोड़ी लेगी साथ में। अब के बेरो तो भैया, के करो तो फेयर लवली को? बन, चोखो। अरे ये घणो ही धोलो ही बड़िया। हाँ, मैं ल्या दे तो। अरे ल्या देस्यूं रे। हाँ, चोखो ल्या दे, पावडर लगा। ल्या देस्यूं। हाँ, थोड़ो ये डेबो भरू पाछ। कणा बाळियां ने फेयर लवली चाहिए रे, कणा काच चाहिए रे। अब एकली के के ल्यार दूं, के के करूं मैं। पकड़ ले। घणो ही फूट रही। थोड़ो घणो डाढा ने तो बाळ लिया कर, कम कटा लिया करे। हाँ, ओ माँ, ओ माँ। हाँ। थारा बेटा घोड़ी चढ़ेगा, अरे बीर बणेगा, अरे म्हारी माऊ लचेगी रे, म्हारी माऊ लचेगी। वाह, बाहर देख, मैं देख, आता ही फिट बैठ जाऊंगा बके। बेरो ही कोनी। 5 साल कम लागूंलो उम्र में, बाल लगाता देख। सागड़ो लाग रहो बात तो। घणो ही फूटरो लाग रही। हाँ। बस। बहुत धोलो लाग्यो गोलियां सागेड़ो। घणो ही धोलो लागे। आ देख, चमक्यो से देख तू म्हारो बेटो, देख वो पूरो धोलो हो गो भाई। बारे कह दी को छोरो मारो कागज की जियां धोलो छे। ले। घणी है की? हाँ, वो बाहर देखो भाई कि वो कड़ा जी आओ तो दिखा। हाँ। क्या को बाप कुण जाणे कोई भांड हुए ने, भैया को, पर कुण समझाते ही। लोही पीवे मेरा तो सारे दिन। आवला तो रिश्तेदार आवला या, जाता भी बोलो, पापा जी दो दे। ओ, अति कहता है तो पापा जी तो ये पिदाओ जा लावड़ो रा। अब तो छोरो सोणो फूटरो है। अपन कड़े भी लो रे, दर दर पटके यार, अरे वो तो बैठे से। सासू आवलिया, धापली पर कासु नाल सु धाप चाहे कासु या। आप ही सासू बस धापली अपन यार। सात री लुगाई आवलिया, तै स्वाद ले। अजी बालियो, ल्यो उठो, ल्यो चाय पी ल्यो। पर आपा भी खेला, अरे डार्लिंग, अब चाय भी नहीं पीते, सुबह सुबह जूस पीते हैं। ने वो देला आपा भी तगड़ा लो। माँ, ए वो गाड़ी सी आओ छे, दिखा कुण की आओ छे। हाँ, वार सी बैठ जाओ जा। अरे यार, वो गाड़ी तो गई। हाँ, वो लागे भी मोटरसाइकिल पर आओ लो, देखा। हाँ। हाँ, ऐ जा अपना घर। अभी गई यार, अगला का हो गई। मत लग जा। हाँ, अभी बस में आ रहा थी क्या? हाँ। आवा दे उतर, बा दे उतरता गेला को वहाँ जा रहे तो उधर ले लो मैं। हाँ। अरे के देखे है? के आणो बैठे यहाँ? मत लाग जी, दूध वाले गाड़ी वाता दिख्या हुआ। कुण है? हाँ, वो ससुरो। ये वाला कहीं सुतो ही तू? अभी सुन बैठ जा। अरे तो आज तो बादे बाहर दे कुछ वो तो बिकी। अरे आज जैसी तो तू ये क्या टक्कर है तू? अरे तो ये ना करो तो काय करो? बेर सुरी हो को जा रहे हो? इका लखण देखो, ऊपर ने पग, नीचे ने सिर, बड़ा ये किया पड़े ही? ए, बैठ तो सरी वाह। काई बैठ सी बड़ा कोई आज ही गेट कन तो ऑटो भाग जैसी। हाँ, कौन भागे तो बैठ तो सरी। हसी से काई, काई, कणा तो तू कयावणो बटे, कणा कयावणो बटे। सुन क्यों कोनी बटे तू? है वाह। हाँ। मेरो ब्याह जासी ना। हैं। पर तू मेरे काई खेली तू प्यार सु? मैं तो बींदनी बेटा कसूं। ए आ गए? हाँ। मैं काई खेसू पास मिले? तू काई कहो बिन? मैं भी कर नाम सु ही खेसू किया। नाम सु ही खेसी तो आजकल तो नाम सु ही खेस है। ए आ गए? हाँ। ये कह दो संतोष आओ है। तो आज ही काई संतोष आओ, संतोष आओ करे लगो बड़े। है वा। हाँ। वो घोड़ी चढ़ू लोग है। हैं। जरा तू 500-500 का नोट तो उछाल ली कोनी। हाँ, 500-500 का, 1000-1000 का या ऊपर कर मारू मार रही है बगाशू। ना, बगाज में नहीं बा। तो? मन्ने दे दीजिए बा। तन दियो भी घोड़ी वाला ने? मन्ने दे दीजिए, मेरा काम आ जाएला। अइयां के? हाँ। बड़ा घोड़ी वाला ने दिया करें। हाँ, बगाया ये तो मन्ने चालू उतर चुक बाला, जो लो पास पत्तू। आचो, आचो, मैं तो तन्ने दे दूँ। हाँ, बोली दे। अति बुरी शान कर चुक लिया कर तो मेरी। हाँ। चुक बाला कई कहीं पछे जान में जाए जका आदमी। कदी रुपया को मंगतो, आपणे रुपया को काई घाटो है, थोड़ा घणा देबा दे। हाय वाह। हाँ। ए बात और बताऊं तने बा? बता दे बा। बदोरी को ठीक है। हाँ। केसरी में प्याला घरा को नौकरी कर डाला। अइयां। अइयां रो बरी बम जाऊं के। हैं। जत्ते बारिया के आ ल्यो। ए राडुलिया का दर्शन होगा, अब तो सारो काम सुबी को लो है। अब का जरूरी काटनी है, बेला घरा का करना। हाँ, घरा करो काट लो और वो हाँ। घोड़ी वाला कड़ो और नाचू भी लो। अरे, घोड़ी के ऊपर चढ़ रे। हाँ। अरे, बाण क्या पड़ मत ना जा जे रे। ए, दरे को पड़ो बाबे रो ब्याह तो मैं पड़ू लोग है। हाँ। चलो तो एक बार बाना आपा ने वो चटको दिखाणो ही है। हाँ, वो चटको दिखाओ लो। दिखास्या वो चटको तो आपा। एक बात और पूछो के तेरे? हैं। तो छोरो चोखो लागे एक छोरी? मन तो छोरी चोखी लागे भैया। पोती? पोती चोखी लागे। ए आ गए? हाँ। हे वाह। पोती चोखी लागे जना तने? चोखी लागे भैया मन तो पोती। और पोतो जो है जड़ा? पोतो ही चोखो लागे भैया। पोतो भी चोखो लागे? चोखो लागे। फेर आपा एक पोतो और एक पोती, टाबर दो ही रख ला। क्यों भैया, दो ही किया? बस ना, हमारी ज्यादा हो जरा, पर महंगो पड़ा खर्चो और चोरिया। मेरे तो भैया खर्चो तू एक हो जका कोई मेरे तो घणो ही पड़ रही हो। ऐसी कोई बात नहीं वाह। जा दो को क्या को खर्चो हो आपने? बस देख वो गेट के कड़ो कूड़ा आदमी आ रहे, भैया रे से ते दिखा। भाई आ रहा दिखा उबा ही ने। या के? हाँ। तो उधर मैं नीचे बैठ जाऊँ तो खाट पर बैठी रो बाकी बराबर। बराबर बैठा करेंगे। तो? पूरो कौन लगे के बराबर बैठे, मायने उठ चाल। दोख देड़ो चाहे कोई बात आता है। हाँ, दोख तो दे लब नहीं। चुप आ जाते। हाँ, है काई? हाँ। मत तो बाके कने बैठी बैठी कोई बात करूं ली। अर तू चाय पानी पावन ने, अर क्या का माय हाथ में कोपड़िया में न लिया जे, हाँ। क्या का माय मेल ले जे कोपड़िया। हो, मैं मेल ले लो, कोई बर्तन दे, कोई बर्तन दिख लो भी मेल ले लो। हो। हाँ, चोको जरा मैं नीचे बैठ जाऊँ तो। हाँ। नीचे बैठ जाए क्या तने? पूरो कौन लाग सी के? बाकी बराबर थोड़े बैठो तो पास। तो तू चाले परे। अच्छे सी। ये आ गए। चोको जरा। एलो वाट दीजिए, मैं बुलाओ जरा। होय। ले चलो। अरे गेट ले यार, मना पटक दीजिए। अरे ना जरा। नहीं, ये बोला आपको कोई आदमी के कौन दिखा? थाम। आज हो तो। भाभी, एकली बैठी है बुढ़ी। राम राम जी। राम राम सा, राम राम। सा, राम राम सा। आजो, जो कुर्सी लार दो, बैठ जाओ। तावड़ा ही बोला पड़े। तावड़ा छाणो घणा ही पड़े। अब घणा तावड़ा बोला पड़े है ना? बोला पड़े है बड़ी। हाँ, मैं तो मम्मी जी। मैं तो छोरी की भाण हूँ, मम्मी जी कोनी। तो छोरी की भाण दोख दीसू। और दोख दीसू पापा जी। पापा जी कोनी मैं। ओ। मैं तो घर आलो हूँ। तो का घर आलो दोख दीसू। चाय पानी ल्यार दिया ने, पानी पकड़ा, चाय पकड़ा। पिया का? हाँ। तो मैं ले आऊँ सुबह। हाँ, लिया। तो बड़े हो, मौसम बड़ो सुगलो खराब है। मौसम तो पूरो ही खराब लागे है मन। के काम करया करे है? ए तो भाई, वो फाइनेंस वालो करे। हैं के? हाँ। पढ़ाई कुण सी ताई करेड़ा है? पढ़ाई तो भाई वो पूरी कर ली। पण अब नंबर आतो सो आसी। क्या की तैयारी करे हैं? अब तो बीएससी की करे। हाँ, तो ये तो नाम सुनो रखा दिखे बीएससी फाइनेंस। तो मन लग गया कोनी दौड़ेगा 25। पढ़ाई कद छोड़ी ही? छोड़ी कठे है तो, मान लो फार्म भरे, नंबर आए भी जार, कोनी भी आवे। अच्छा। हाँ, काम घणा ही चालू कर माले, फाइनेंस वालो तो न्यारो करे। क्या की करे फाइनेंस? बे पिकअप के मायने गाड़ी बे लावे ने भैंस्या ने, गाया ने रे। अच्छा। आज फाइनेंस करे। अइयां के। हाँ। तो मुझे ना नहीं, नहीं, ठीक है। रोजीना की हो जाती होली एक दो तो? ओ, कणा 5 जाए, कणा 6 हो जाए। ल्यो, आ कागर हलाओ, पाणी पी ल्यो। माए ऊंचा नीचा होट करे, जब कोई चून कर लोड बबले रहो। ये ढांडा आ गया। चाय ल्याओ। चलो, चाय लिया। देख तू। ओ अधगलो ही दिख्यो इधर। मन तो आपने सांगो ही। हैं? मन तो यहाँ खत्म होयोड़ो सो ही लागे इधर। और क्यों न लिया चाय के भरोसे? भाई, ये आज तो बादल हो रहे हैं। हाँ, बादल तो हो रहे। बादल हो रहे हैं। की आंख बगारी जबा। अरे चाय लिया माय ना, क्या का माय मेल लेचे। गड़बड़ी लाग्यो पूरो। पाणी तो कोनी पीएगा? अरे तू कहीं मिलाई भाई पाणी? अरे दर्शकां के लासा में तो। हाँ, अरे अब तो चाय लिया छे, आता मत लिया छे कोपड़िया, क्या का माय मेल लेचे। मत भी गोदिया का ब्याह के तो के। हैं? जरा बरात भी है, बाल्टी सु बग्गा सु पारिया तो पाणी। तो वो गोदिया को ब्याह हो, तेरो ब्याह के? अये बाप गोदिया को। चल मन। चाय ले उधर। हाँ, चाय लिया। क्या का माय मेल लेचे। के बात होगी? कणा? के बतलाओ हो? सुन, ई पागल ने कोई ढांडा में राखेड़ो दिख्यो। अबार तो ढांडा की इंश्योरेंस लो। वो भी पाणी मंगायो तो बाल्टी में लायो। और वो मुंडा लगा मले कोई चून खाती गावड़ी के ना थोबड़ो चटा रहे। अब वो चाय जानी के साहब सुन लिया हो। इको जना विश्वास। तो के सांगो है। ओ मन तो खत्म होयोड़ो पुराणी लागे इधर ही। अब बात है, कौन सो बात कर देनी। ये बात करूँ। अन पूछ देनी। ए बता दे सी। तो कोई बीएससी फाइनेंस रा नाम रट्या। तो फाइनेंस तो बताई दी, ढांडा ही करे। अब बीएससी और पूछ ले क्या ही करे। तो है तो ये। कत्ती बजे जा रहे, कत्ती बजे आवे, यहाँ पूछ ले। जणा है सुबह कणा सी जाया करे, कणा आवे? बाग पाटे जाए। टाइम कोनी के कोनी? टाइम भाई, मैं तो दे घड़ी में देखूं तो आज कोनी। अरे मैं तो सुती रहूं, रो तो बेला ही चल्यो जाए। बाग पाटे जातो बताओ, आपणे भी देख कर बाग सी फाटे। अरे आओ कणा है तो पूछ। अरे ओठा कणा से आवे? अन्यरो पड़े ही आवे। अरे अन्यरो पड़े आवे? हाँ। के लेर जाए ही? पिकअप लेर उड़ जाए। अच्छा। अर के लिया में बाद में? कणा तो फूस लिया में। अच्छा। कणा चूरी लिया में। अच्छा, अर अच्छा। कणा भाई खाली भी लिया वे। हाँ, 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 सही बात है। ओ इन ढांडा में रखेड़ो। कोई गोदाम में लाग रही दिखे, वो कसी कोचिंग करे। तो ढांडा मान माले है ना। हाँ, वो गोबर वारो करे, बाद का मां चूरी फूस लिया बो करे। तो आता ढांडा को गोबर थे एकला ही गिर लियो? मैं तो फूस घाल दूं। हैं। और ओ भाग भाग दम लिया गोबर का गिरया हुआ। अच्छा। और अरे ओ सरे और? अरे मैं तो काटती हूँ। हाँ। और ओ ल्यार गेर मशीन के कन्ने घाल कुटो दे जाए। हाँ। पछे मैं दम लिया बरबर घाल दूं। शाणु है छोरा को। क्यों तो पढ़े कोनी, क्यों और कोनी। गोबर कोठार, अरे यार, सरे यार। नहीं, ये छोरो तो लाइन आलो है थारो। ना, छोरा घणो श्याणो है मारो। और मोतो ही कोनी आ मेरा छोरा। चाहे सन भूलियो आड़ोसी पड़ोसन। वो देख लियो मठे। पागल होयोड़ो सांडे। और जणा जमी जगह कते के? जमी तो भाई ये अठीन आओ तो अठीन अड़ जावा, और अठीन आओ अठीन अड़ जावा। या लंबी है, कई दूर में ही है, चल्या जाओ, चल्या ही जाओ बंदा। नहीं भैया, बीघा कतीक है? बीघा तो दे, मैं तो फितो गिरो तो हाथ कोनी। और क्या टाइम में नापूं? हाँ। मैं तो चारी कुटाई आई, मैं तो घास काट लेऊं जार मारो। अजी भैया मान लो, कोई नहीं, थारा बरोबर की पाती तो है भी हिसाबों कती कती बीघा है? बराबर है की जिकी नाका है, मेरी है जिकी नाका है। अन कोनी बेरो पुगता। बेरो सो हाँ का उम्र भी कोनी दिखे। उम्र भी कोनी दिखे। हाल तो पूरा खेत में सर भरियो पड़े, कड़बी कोनी काटी है मैं तो। बात तो थारी सही बात है, पण मैं तो यां पूछूं कि पूरी यां कत्ती बीघा जमीन है थारी? ये दे, मैं तो सुनी भी कोनी और मैं नापी भी कोनी। अरे सारे घर कोन तो पाड़ोसियां की यही बताता थी कि आपणी है। तो असी यूं के है जना बीच में थार लागे? आ तो गवर्नमेंट सड़क काट दी बीच की। अच्छा। जना उन्ने ढांडा पड़ जा और बुन्ने ढांडा पड़ जा, जना बीच की जाल तान दिया और बीच में सड़क राख दी। तो अठी ओर तो रोड है, पण बठीन तो रोड भी कोनी, देखो बा बीजा भी सीव है। बठीन सीव कोनी, बठीन छोरा ने खिलाबा वालो मैदान है, देख्या हो जा रे। वो मैदान भी थांकड़ा में है के? हाँ। वो जोड़ा में है मैदान तो। अरे आ अठीन ले देखो, आ दूसरो डंडो काट राख्यो अठीन आर। आ डंडो कोनी काढ माल्यो ठीने। हाँ। ए मेरा किराया देबा ने मेरे मकान बनाएड़ा ही। लूण की भोमी है तो काठी। अच्छा। चलांगी। चाय पानी तो पी लेने। की पी ले, चल। माँ। वो तो ये हाँ? खाली चाय तो बना लियो, के लियो, कत्ता कोप लेना से। आ तो माँ, आ छोरी की बाड़, ओ आको घरालो, एक बा, ओ कैमरो पकड़ मेल्यो जको। तो स्कूल का गेल की कोनी गेल।